नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पे रउरा सभी के स्वागत करता है। आज पुस्तक के समीक्षा सत्र में हमरा भी जौन पुस्तक बा एक मुट्ठी सरसों, लेखक केशव मोहन पांडे, प्रकाशन वर्ष 2019, पुस्तक के विधा बा निबंध संग्रह आ प्रकाशन संस्थान सर्वभाषा प्रकाशन नई दिल्ली। निबंध संग्रह एक मुट्ठी सरसों भोजपुरी के युवा रचनाकार, कहानीकार, लेखक, कवि, संपादक उनका के एगो विशेष उपाधि युवा तुर्क केशव मोहन पांडे जी के कृति बा। आज जहां भाषावन में गोल गोल बंदी, टांग खिंचौल, लंगड़ी मारल चल रहल बा, उन्हें केशव मोहन पांडे जी सर्वभाषा पत्रिका में देश के 56 गो भाषावन के स्थान देके एगो भाषाई समरसता के प्रतिमान खड़ा कैले बाड़े। भोजपुरी के गद्य लेखन के बाद अगर कइल जाओ तो एगो बरियार कंधा गद्य लेखन के जौना के ऊपरी हर हाल में लोग विश्वास कर सके नहीं। भोजपुरी गद्य का प्रांजल रूप युवा लेखन में अगर कतों लौकेला तो वह लेखन में एगो आलेख भाई एगो निबंध केशव मोहन पांडे जी के जरूर होला। एक मुट्ठी सरसों निबंध संग्रह होखला का बादो पढ़निहार लोग खातिर रोचकता के भंडार अपना भीतरी सहंगरिया के रखले बा। अब आई यहाँ इहो जान लिया जाओ कि एक मुट्ठी सरसों में का बा जवन पढ़नियार लोग के बांध के राखे के योग्यता रखले बा। ओकरा पहले दो तीन गो बातिन के जौन किताब से जुड़ल बानी सन या किताब के मथेला के लेके जवन एकरे लॉन्चिंग का समय, एकरे जब एकर विमोचन भइल रहल वो समय भाई एकर पुस्तक के नामकरण के बेरा जौन चर्चा भोजपुरी साहित्य जगत में उठल रहे ओके लेके केशव जी अपन एगो तर्क प्रस्तुत कैले बाणे। वही कुली बातन के लेके हम एक पुस्तक के मथेला पर दो तीन गो बात कहल चाहे। पहल की बात जौन बा वही कि सरसों भा सरसों, यह बात के लेके शब्द के मत भिन्नता भोजपुरी के विद्वान लोगन में लौकल रहे। वो घड़ी जौना के लेके केशव मोहन पांडे जी अपन तथ्य आ तर्क एक मुट्ठी सरसों के बहाने मथेला में खूब संहरियाए के कैले बाड़े। यह किताब में लोक संस्कृति आ संस्कारण के सहेजत 8 गो आलेख, नारी विमर्श पर एगो आलेख, पर्यावरण के लेके चेतावत एगो आलेख, स्वतंत्रता संग्राम और धार्मिक चेतना पर एगो आलेख का संगही भोजपुरी के पहिल आचार्य कवि पंडित धरीक्षण मिश्र पर एगो सूचना परक आलेख बा। ई कुली देखला का बाद यह लगता कि जैसे लोग मुट्ठी में सरसों के संभारे के प्रयास करेला वही लेखा लेखक अपना लोक संस्कृति, लोक धर्मिता, संस्कार आ लोक उत्सव के संभारे के प्रयास कर देखा बाड़े। यह दूसर की बात थी। आ तीसर की बात हमारा विचार से यह किताब के भूमिका लिखे वाले विद्वान लोगन के कुछ बातिन के जिक्र कैल हमरा उचित बुझाता। भूमिकाकार डॉक्टर अशोक लग के कहानगी लेखक के मन अपना सांस्कृतिक माटी से गहनता से संबद्ध बा।
डॉक्टर ब्रजभूषण मिश्र के कहानगी केशव मोहन पांडे जी के भाषा में रवानी बा आ विषय के प्रस्तुत करत बेरा रोचकता के बरकरार राखे का हुनर बा। डॉक्टर मिश्र के आकलन से असहमत होखला के कौनो कारण नइखे नजर आवत। एक मुट्ठी सरसों के सगरे आलेखन से गुजरला का बाद इ सहजे कहल जा सकेला कि इ कुल्ही आलेख तथ्य परक त बढ़ले बाड़न सन, संग में भोजपुरिया क्षेत्र के मेहरारून के कंठ में रचल बसल गीतन के उदाहरण से रसगर आ बेर बेर पढ़े जो बन गए बाणे सन। यह किताब के पढ़ी के भोजपुरी गद्य के ऐसन उजियार पक्ष पर गौरव करे का विचार केहू के मन में आपन जगह बना सकेला। जगह तो हमरो मन में बनी चुकल बा। यह किताब के सुघर छपाई खातिर सर्वभाषा प्रकाशन के बेर बेर बधाई आ शुभकामना। यह बातिन के संगे आज पुस्तक के समीक्षा सत्र में पुस्तक के लेखक केशव मोहन पांडे जी के बधाई देत हम आज के ये पुस्तक समीक्षा सत्र के समाप्त कर रहल बानी। जय भोजपुरी।